छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है फिर से एक नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज के व्लॉग की शुरुआत हमारे लगभग शाम को होत हे 6 बजे के आसपास। 6 नहीं बजे हे, मतलब बजने वाला है 6 हा। और व्लॉगिंग के शुरुआत कर संगवारी हो, तो बाल झींकथस एकदम। अदे मोर बाबू बैठे हे दे, एकदम ठीक हो गए हूँ संगवारी हो मैं। हाँ, ऐसे बोल दे, बोल दे ना बेटा, हाथ दे। हाथ दे ना बेटा, हाथ दे ना। तो संगवारी हो, आज हरे बुधवार, तो आज मार्केट हरे हमर गांव के, तो मम्मी पापा वही साइड गए हैं। और एकर पापा हा, बाबू, मतलब बाबू के पापा हा बनात हे, खाना बनात हे आज। मतलब मैं हरे, मुर्गी हरे आज ना, त वही बनाहूँ, त वही बनात हे, मैं बाबू खिलात हो। एकर दादी ही तहन फिर एला खिलाही बाबू ला, अभी फिलहाल मैं खिलात हो, है ना। और कल हरे गुरुवार, तो बहुत स्पेशल है कल मोर लिए। और लास्ट तक के देखू संगवारी हो वीडियो ला बिना स्किप करे। और जेमन हमर चैनल में नवा हो, ओमन सब्सक्राइब कर दू, शेयर कर दू और लाइक कर दू। तो स्पेशल ये है, बता देत हूँ आप मन ला, काबर लास्ट में बताहूँ, छुपाहूँ तेकर ले। स्पेशल एकर कारण है, कल मैं तीजा जात हूँ मैं। हाँ, मोर भाई आज आने वाला रहिस हेवे मोर लेगे बर, लेकिन वही बाइक में आए रहतिस ना, तो एकर तबियत अभी अभी ठीक हो हेवे, तो एकदम हवा चले, मौसम भी खराब चलत ना, ओकर कारण ना बाइक में नहीं आवत हे। मतलब ए ह जही मोला छोड़े बर, काय बेटा, ए ह जही मोला छोड़े बर, और ओ साइड से मोर ननद ला लानही, मोला छोड़ही, ओकर बाद लानही। हाव, हाव। है ना, तो अभी मैं हा, ये हा बोलिस हेवे बैग वैग पैकिंग कर ले, कल जल्दी निकलबो, 9 बजे के आसपास निकलबो सकी के। और बहुत सारा सामान भी ले जाना है मोला ना, काला निकालत हस ते सामान ले जाना है, ओकर वजह से अभी पैकिंग करहूँ, इसलिए बोलत हो। तो चलो व्लॉग में बने रहो संगवारी हो। चलो एकर पापा का करत ते देखथन। जीरा पाउडर, मेथी पाउडर है, ये जीरा मेथी पाउडर। यहाँ पास आओ, लाइट कम लग रहा है। ठीक। हैं? जीरा मेथी पाउडर। खाना बनात हे देहा। जीरा मेथी पाउडर नाम लिख के आप उस डब्बा में डाल देना। डब्बा में डाल देना, तो छोटे वाला डब्बा है वे। हाँ। वही कर होगी। दुकान में आहे, देख तो। जाते हैं। दुकान में आहे संगवारी, खाना बना, अब मैं बना रहा था तो कैसे कैसे बोला? अच्छा, बड़ा वहाँ। नहीं, आज बस कुछ बोले नहीं है। हाँ, ईद काका बनात हे अजीब अजीब ढंग के, काला देख देख के, मोबाइल तो सुबह कन बनाए रहिस, मोबाइल में देख देख के पूरा गड़बड़ा इडली, इडली ले। नहीं, वो पूरा हे बन गे रहिस बासी। और अभी चलो काका बनात हे। अभी 7 बजत हे, अभी बनात हे, चावल बनात हे, सब्जी भी बनात हे, ओकर बाद पत्ता रोटी बनाबो, और मुर्गो तलबो, फिर 8 बजे तक खाना खाबो। संगवारी हो, सुबह के टाइम हो गए, लगभग 7:15 के आसपास हो गए, और बाबू ए बैठे हवे, खेलत हवे, और मैं इतनी बार खाना बनात हूँ। एकर पापा गे सैलून, और बैग ला भी लान ले हूँ संगवारी हो, पैकिंग करहूँ कहिके, तो फिर पूरा काम ला कंप्लीट कर लूँ, ओकर बाद बैग पैकिंग करहूँ, नहीं तो मैं हा कई कई चीज़ ला भुला जाहूँ। और मोला बाबू के ना टॉनिक वगैरह, सिरप वगैरह ले, ओला लेगना जरूरी है। बाकी चीज़ ला भुला जाहूँ चल जाही, लेकिन ओला लेगना जरूरी है मोला। न बेटा, न लाजा बेटा, हाथ दे ले, हाथ दे, हे हे कहि दे। पूरा सामान मन ला बिखेरे हेवे, खेलत हे हा। और आज जाबो हमन हा, आज लगभग 9-10 बजे, 9 बजे तो नहीं, 10 बजे के बाद ही जवही हमन ला, तो निकलबो, ओकर बाद ओहा जही दिल्ली। तो चलो संगवारी, ब्लॉग में बने रहू, बैग पैकिंग करहूँ, ओला दिखलाहूँ। किसी को जाते उसने बाल में करा। यार, एकदम से बाल है, इतना नहीं रहा है। डिशिंग, याद है, डिशिंग लोग। खाऊंगी रे, खाऊंगी ये। दबा, दबा, चला। जल से मार। रणवीर बेटा। हाँ। तो संगवारी हो, तो थोड़ा बहुत एती चूड़ी सेट करके रखे हों, ये वाला साड़ी पहनहूँ ता, हरा वाला ला। और एती चूड़ी उड़ी पकड़े हों, साड़ी के मैचिंग हरे, अंदर में साड़ी पकड़ चुके हों, एती साड़ी मन ला, है ना। और बाबू के कपड़ा है ऊपर में, और ये ती बाबू के सिरप वगैरह हेवे, ये ती मोर मेकअप सामान हेवे। सिरप ला भी पकड़हूँ करके सामने में निकाल दे हूँ। और ती बाबू के काजल वाजल का बोलथे वो हेवे, है ना, ते मन ला रखना हेवे, बस ते निकाल के रखे हूँ कि भूल मत जाए ऐसा करके। जात हन संगवारी हो, पूरा बैग पैकिंग हो गए। मैं दिखाऊँ बोला रहा, लेकिन जल्दी जल्दी कारण कुछ नहीं दिखा नहीं पाऊँ। बंद कर नहीं खान जी, ब्लॉग करे तो नहीं दे दे, तैयार हो गई गुस्सा गुस्सा से। 10 घंटा लगा, दिमाग खावा है। नहीं लगा संगवारी, अब देख मैं जात हूँ तो सब लोग एकदम छोड़ तो ना देते हूँ कि मैं जाते छो, ये घर के मन करिए इसी के नहीं बोला। ये दे लल्ला हेवे, बाबू अभी तैयार हो गए हे और जात हन हमन यहाँ जाबो मोहंदी, मोहंदी जाबो ओकर बाद घोंघा टोला, घोंघा टोला से दिल्ली। तो चलो ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अर्जुंदा में खातू लेथे, तो मैं बैठे हूँ यहीं पास, और वो हो गए हे, बाबू भी सो गए हे दे। तो हमन ए दे आगे हन अर्जुंदा, अर्जुंदा से निकला था तो खातू वातू काम रहिस ना, तो खातू एक बोरी है ना खातू, हाँ, एक बोरी खातू रखे हन गाड़ी में, दे हन मतलब। ओकर बाद अब निकला था सीधा घोंघा टोला, एको जगह नहीं रुका। तो संगवारी हो, बीच में टाइम नहीं मिलिस तो मैं ब्लॉगिंग नहीं कर पा रहे हूँ। मैं पहुँच गई हूँ मोर मायके में, घोंघा टोला में, अद रूम में है वो। और ये वाला साड़ी ला ना छट्ठी टाइम मम्मी मन लाए रहिस हे। ये वाला साड़ी पहली बार पहनत हूँ, तो कमेंट करके बताओ कैसे लगत हे साड़ी ह ओला। और अभी बाबू पापा भी चले गए हेवे, वहाँ दिल्ली गिस हावे वो ह। और बाबू कपड़ा चेंज होथे वो साइड, परेशान नहीं करत हे। अभी थोड़ा से आदमी नया नया देखत ना, तो थोड़ा माहौल में ढले टाइम लगही ओला। तो आज की वीडियो एंड करथन संगवारी हो, कैसे लगिस कमेंट करके बताओ। मया दुलार बनाए रखो और मोर ब्लॉग डेली आही, तो जे मन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे सब्सक्राइब कर दो और लाइक कर दो। तो चलो आज की वीडियो एंड करथन, मया दुलार बनाए रखो, जल्दी मिलबो नया वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।